तोहर विश्वास रहे गोरिया हो जे पर सुननी ह जानू तहर रद भइल पेपर हाय हाय सुननी ह जानू तहर रद भइल सुननी ह जानू तहर रद भइल डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अपहर सुननी ह जानू तहर रद भइल कहले रहलू छोड़ले नइखी एको गो सवाल सुन के खबरिया एहो करे जा भइल पूरा कहले रहलू छोड़ले नइखी एको गो सवाल सुनते खबरिया एहो करे जा भइल पूरा भोरे भोरे दर्शन तू पहिले रहू के सुननी ह जानू तहर रद भइल डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे अमित तिवारी डीजे सुननी ह जानू तहर रद भइल पहिले पहिले दिन ठीक से बीतल ठीक सब में लिखाई जवन विषय में भर पेट लिखलू उहे विषय गड़बड़ाई पहिले पहिले दिन ठीक से बीतल ठीक सब में लिखाई जवन विषय में भर पेट लिखलू उहे विषय गड़बड़ाई कहेले विकेश अब हो जाइब रे सुननी ह जानू तहर रद भइल तोहर विश्वास रहे गोरिया हो जे पर तोहर विश्वास रहे गोरिया हो जे पर सुननी ह जानू तहर रद भइल हाय हाय सुननी ह जानू तहर रद भइल छोड़ा 8 मार्च के फिर से दे दिया।